धरती तपे, उदगण तपे, अर चंद्र तपे आकाश। इण तीनां रे साथ में सिद्ध नखतरों प्रकाश। कळजुग में माँ आपरी और परचा अनंत अपार। हाथ जोड़ करूं बीनती, म्हारो करजो बेड़ो पार। किसी प्रकार हाथ जोड़िया, केण बीनती करी सिद्धां ने। अरे, अरे। और सिद्धां रे आगे केण कल्पना करी। अच्छा। और सिद्धां रे आगे हाथ जोड़। हाँ। करुणा करी एक ब्राह्मण। वाह। भागीरथ जी पारीक। अरे। और सन ऑफ चेनाराम जी पारीक। जय हो। कातर शिवपुरी रे रेवण आळा। अच्छा। कांई घर में एक कष्ट आयो। हाँ। कांई घर में एक दुख दुविधा आई। आई सा। भगतां बड़ो प्रेम हो, धणी रो परचो सुणिया। अरे। और कांई ब्राह्मण। हाँ। सिद्धां ने। वाह। और देवी देवता ने। हाँ। और भोपा बरड़ा ने। हाँ सा। थान थान फिर लिया। अरे, अरे। और भोपा भोपा पूछा ले ली। हाँ। पण कोई कारी नहीं लागी भगतां। हाँ। इसी प्रकार ही महिमा एक नखत बना। वाह। नुवे गांव पांडरी ढाणी। अरे। और कांई सिद्धां री धाम। हाँ। पांडरी नाडी। अरे। और कांई धणी री लीला करी, देखो एक ब्राह्मण माथे मेहर करी है भगतां। यही जाणीजे सा। हरे ब्राह्मण बीरा सुण ले रे कान, ब्राह्मण बीरा, ये सुण ले रे कान। ये दुर्बल जाण दया करी सिद्ध एक पलक माने। ओ हो, दुर्बल जाण दया करी रे भाई, एक पलक माने। रे ब्राह्मण भाईड़ा, सुण ले रे कान, ब्राह्मण भाईड़ा, ये सुण ले कदी कान। अरे पांडरी नाडी मां धाम सिद्धां री, याद राखी रे माने। पांडरी नाडी मां धाम सिद्धां री, दियो परचो रे थाने। सदगुरुजना की जय हो। तो देखो भक्तां, अरे। पाण री नाडी, हाँ। नख जमुना री धाम। जय हो। मोहन सिंह जी सेवा करे। अरे, अरे। धणी रो धूपियो करे। सुबह शाम जोत करे सा। सुबह शाम जोत करे, भभूति बांटे। अरे। आयोड़े भगत ने तांती दे। जय हो। और धणी ने के धणी, आज तांती भभूति री लाज राख दी, भगत रो मान राख दी। हाँ। तो किसी प्रकार वाह। पाण री नाडी री धाम माथे एक पर्चो दियो है। अरे, अरे। ब्राह्मण जात रा पारीक। वाह। भागीरथ जी। अरे। भागीरथ जी रे घर में आज ओपरी छियां लागी लारे। हाँ। और घर में दुख होवे नी। आज। तो आदमी ने निर्भरी नींद कदी को आवे नी बैर जी। अरे। क्योंकि घर में संकट होवे नी। आज। जिके रो जी जाणे के एक रात निकल गई, दूजोड़ी निकली कि नी निकली। हाँ। दिन निकल जाओ तो रात निकलनी दोरी, रात निकल जाओ तो दिन निकलनो दोरो। दोरो, दोरो। क्योंकि घर में दुख होवे नी। वाह। जिके रे बाकी में ताकी रे। आज। अब भागीरथ जी। अरे, अरे। मिंदरा मिंदरा फिरे। आज। जठे हुणे उठे ले परार दौड़े। जावे, जावे। क्योंकि नासेट ने कूड़ प्यारी होया करे। हाँ, केवे जठे जावणो पड़े सा। और हमाचार लाग गयो के फलाणी जगह गया, तैयार हो जी। वाह। तो लेर दौड़नो ही पड़े भक्तों। अरे। और रत्ती फर्क को पड़े नी। वाह। रुपया 20-25 हजार लाग जावे, कोई आणी कोई जाणी। अरे। तो दुखी होड़ो ब्राह्मण आज कई मन में विचार करे। अरे। और भगवान ने कहे, भगवान, हाँ। मिनखा जूणी तो तैं दे दी। जय हो। पण मिनखा जूणी में दुख घणो भाई। आज। सुख नेड़ो ही कोनी। हाँ। क्योंकि घरे 2 मिनट आदमी आवे। आज। और घर में दुख हुए। वाह। तो बारली हथाई ने याद ही को रे नी, घर याद रे, दौड़ पाछो बड़न आली। अरे। काई देखो ब्राह्मण आज ने विचार करे, काई भगवान ने याद करे है। ये ढंगे सा। हर सांवरा कौन सुणे के केने केवां रे, ओ बीरा मारा, ए मन मारे री बात। भाई कौन सुणे केने केवां, अरे बीरा, ए मन मारे तो भागीरथ जी मन में विचार करे आज के भगवान, वाह। का तो पूर्व जन्म रा कोई कर्म करियोड़ा तो कोई ई जन्म में दुख दे। अरे। क्योंकि भोपां कने, डॉक्टरों कने आज जित्ती दवाई दराणी जित्ती दरा ली। जगह जगह फिर लिया। और खेजड़ी खेजड़ी फिर लिया, गांव गांव फिर लिया। अरे, अरे। और ये ओपरी छियां तो हालत खराब कर दी। लारो छोड़े ही कोनी। हाँ। औखद विधि बाने घणी दराई बीमारी रे बाने। वाह। डॉक्टर खने जावे तो कोई कहते दिमाग वाली है, कोई के बीमारी है। आज। बठे रुपया लागे। लागे। भोपा खने जाओ जणे के ओपरी लागोड़ी है। आज। बठे रुपया लागे। लागे, लागे, राख डोरा बनावे। तो उण टेम में के कुण सुणे रे केने कहूं मन म्हारे री बात। बात। अरे गूंगे मन सपनो भयो समझ समझ मुस्काए। ए भगवान, आज। का तो गूंगे आदमी ने हुपनो आवे जणे एकलो ही ताळे दे दे हंसे। अरे, कुणे ऊबो? क्योंकि मन री बात बता को सके नहीं। वाह। और का म्हामे बीते। अरे। अब कांई करूं ऐसी। आज। जिके हूं ईरो संकट मिटे। अच्छा। तो वे टेम में। हाँ। रिपिया लगा लगा और बर्बाद होड़ा। वाह। पाणी बावे जाओ पैसो बा दियो, पण रत्ती फर्क नहीं पड़े। अरे। कांई देखो, ब्राह्मण अरदास करे। आज। और कांई बात बणे देखो। ये झंडे। हर के आधी आधी रात पोवर रो तड़को, बीत गई मन में। आदड़ी पोवर रो तड़को, बीत गई है मन में वो बापजी, बीत रही मन में। आधी रे पोवर रो तड़को, बीत रही रे मन में। अरे। दुख रो मारियो होवे नी। हाँ। जको गांव गांव बटिया करे। हाँ, केवे जठी जावणो पड़े सा। कहणी के मेहंदीपुर जाओ। वाह। तो मेहंदीपुर गया जण थोड़ो आराम आयो। अरे। पण ओपरी छियां तो लारो को छोड़ियो नी। हाँ। अबे पाछी गड़बड़ होगी। वाह। बड़े भोपां रे अर मिंदरां रे बिचे फिरणा हरू हुया। अरे, अरे, अरे। रिपिया लगार बर्बाद हो गया। हाँ। और कोई कारी को लागी नी। हाँ। तो जसरासर गांव में। वाह। भागीरथी रा मामी होसरो। वाह। जकां रे आगे बात करी। अरे। अर के पाणो थी क्यों दुख रा भोगो? हाँ। पोण री नाडी। हाँ। नुए गांव लखत बंदा रो मंदिर बणियो है। ए, बरता भारी है। और मोहन सिंह जी। हाँ। सिसोदिया सेवा करे है। जय हो। और धणी री आछी मेहर है। हाँ। और थे ई छोरी लेर बठे जाओ परा। जय हो। बिल्कुल नगद बना संकट मिटाएगी, में कोई दो राय नहीं है। अरे, अरे। तो ना सेठ ने कूड़ प्यारी होया करे। हाँ। भागीरथी विचार करी, इत्ते गांव फिर लिया, हाँ। इत्ते भोपों रे फिर लिया, अरे। इत्ता मिंदर देख लिया। हाँ। ओ एक भले देख लो, मन मोयली निकल जावे ई आली। हाँ। काल ने कोई कारी लागी जावे। हाँ, भाटे ने कारी लागे तो। तो वे टेम में भागीरथी हाँ। मन में दृढ़ विश्वास कर। पक्को। और लखत बंदा री धाम माथे आवे। आवे। सन 2018 महीने। अरे, अरे। और लखत बंदा पर्चो दियो है। वाह। और किसी प्रकार धाम माथे आवे। हाँ। और कांई धणी रो हुक्म होवे भक्तों। यही जान के। हर के मैं मारे सुणी रे नखत देव री। मैं मां सुणी रे नखतेस री कोई। ए अद्भुत महिमा सिद्ध राम रे। हे बना थारा गुण गाऊं सोलंकी सिद्ध। हे थारी मैं तो महिमा गाऊं। हे पोण री नाडी रे सिद्ध रो देवरो। पोण री नाडी रे धणी रो देवरो। अरे कोई सेवा साधी रे मोहन सिंह याद रे। जाय करे सिद्धि सोलंकी बाप जी, मेहर करे सिद्धि सोलंकी। बोले सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो भक्तां, अरे। भागीरथ जी, हाँ। मन में विचार करियो। वाह। के लियो लियो भली फिरो। अरे, अरे। और फिरने हूँ कहीं कारी लागे कोनी। हाँ। मन में विश्वास हो गयो कि आ बचे कोनी। हाँ। और मामोसा कह्यो नी। हाँ। जसरासर हूँ। जय हो। के पांड री नाडी। वाह। नुए गांव नखत बना रो मिंदर है, मोहन सिंह जी सेवा करे। ए हे बना री। और थे नखत बना री धाम माथे ले परा जाओ आने। अरे, अरे। तो जिते मन में थोड़ी उम्मीद जागी। वाह। थोड़ो विश्वास होयो। अरे। के हाल आवां लखाणी। हाँ। कोई कारी लागे तो। अरे, अरे। तो जिते में पांड री नाडी धाम माथे आवे। आवे सा। और धणी रे शरण में आवे। हाँ। आगे मोहन सिंह जी। वाह। सिसोदिया सेवा करे। जय हो। और मन री बात बताई। आज। और मन में विचार करियो, नखत बना छत्री है। हाँ। और पुजारी छत्री है। जय हो। और हूँ ब्राह्मण हूँ। वाह। ब्राह्मण और छत्री रो जोड़ो है। अरे, अरे। और वो छत्री है जको बड़ो दयाधारी है नखत बना। वाह। ब्राह्मण कन्या ने, हाँ, मरण को दे नी। अरे, अरे। तो किसी प्रकार, हाँ, नखत बना री मेहर वे। अरे। और कांई धणी रो झाड़ो लगार तांती बांधे, कांई कन्या रो संकट मिटे। यही जाणिए सा। हर के हुक्म होयो रे जद दीनी रे भभूति बाई। हुक्म होयो जद दीनी रे भभूति बाई। ये मुखड़े रे माने ओ बापजी, मुखड़े रे माने। अरे मोहन सिंह पर मेहर नखत री, हुक्म दियो रे माने। अरे मोहन सिंह पर मेहर नखत री, हुक्म दियो रे माने। हे बिरामण बीरा, सुण ले रे काने, ओ बापजी, सुण ले रे काने। तुझे बड़े जान दया करे लो सिद्ध, घड़ी रे पलक माने। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गांव सिंह गुरु, ढोलक पर भाई देवू राणा, सारुणा निवासी, पैड बजावा भाई राजेश जाजड़ा, गांव नोखा मंडी, ऑर्गन प्लेयर आनंद भाई, गांव श्री बालाजी, हंकार प्रसाद दिया भैरूराम जी शर्मा देशनोक, गायक भिखाराम जाजड़ा, गुरु सीताराम जी पंचारिया। पांडरी नाडी री धाम। अरे, अरे। नुवे गांव में। आज। और मोहन सिंह जी ने आर भागीरथ जी बात बताई। वाह। के बाप जी, हाँ। इरे लारे ओपरी लागोड़ी है, रिपिया लगा लगा और बर्बाद हो गयो। अरे। और बचने री उम्मीद कम है मने तो। आज। मोहन सिंह जी के मरा डरो मती। हाँ। ए धणी माथे भरोसो राखो। विश्वास राखो। अर धणी बेड़ो पार करी। अरे, अरे। भभूति रो झाड़ो लगायो। वाह। उवे टेम री ओपरी छिया किनारो ले लियो। जय हो। और शरीर में आराम आयो। हाँ। और आराम आवे नी। हाँ। जिकी टेम जी धाप जाया करे। हाँ। और ब्राह्मण री किन्या माथे। वाह। छतरी नखत बना री मेहर होई। अरे, अरे। बोले, ब्राह्मण री बेटी जकी। हाँ। धर्म री बहन है। वाह। और धणी री भभूति लागतां ही ओपरी छिया जागा छोड़ गई। अरे, अरे। और किन्या ने आराम आ गयो भक्तां। वाह। मोहन सिंह धणी ने याद किया के धणी। हाँ। हाथ वो चिमटी भभूति दूं नी। वाह। ई भभूति री लाज राख दे धणी। हाँ, आपने राखनी है लाज। क्योंकि मारे कने आज आ चिमटी भभूति और कोई उपाय नहीं है। अरे, अरे। ना राखड़ी डोरा जाणूं, ना झाड़ा झपटा जाणूं, ना तांत्रिक विद्या जाणूं। वाह। सिर्फ धूणे री भभूति दे जाणूं। आज। ई भभूति री लाज पत थारे हाथ में धणी। हाँ। तो भोळिये भगत रो वाह। हेलो हुणियो। जय हो। और भागीरथ जी ब्राह्मण रो संकट मिटायो। अरे, अरे। और धणी ने भागीरथ जी बोलवा करी। आज। के धणी, हाँ। ई री आ गड़बड़ पाछी नी होई। वाह। तो तन मन ऊं धणी थारी रात जगाऊं। जय हो। देखो भक्तां, आज ताराचंद जी डीजे साउंड ले आया है। वाह। अरे भैर जी, दीग जी आया है। अरे, अरे। और जागण लाग रियो, भागीरथ जी तरफ धन्यवाद है। जय हो। पौंड्री नाडी री धाम माथे। अरे, अरे। और सीधा भागीरथ जी ने परचो दियो। और किन्या रो दुख मिटायो। हाँ, संकट मिट्यो। भागीरथ जी के वा रे धणी। जय हो। थे लाज राख दी। हाँ। तो देखो, बींदणी बुआरी तो आपां री है। वाह। पण नखत बना रे आगे तो किन्या ही है भाई। अरे, अरे। क्योंकि ब्राह्मण री किन्या है। हाँ। और बे तो किन्या कह री मतलब है भाई। वाह। तो कांई सिद्धां हाँ। ब्राह्मण री बेटी माथे मेहर करी। अरे, अरे। और कांई सिद्धां रो परचो पांडरी नाडी री धाम माथे होयो, कांई देखो उजियाळो करियो, सिद्धां री नांव री रात जगाई, कांई ये कवि कल्पना करी है। यही ढंग से। हर के पावा पलक में परचो दिखायो सिद्ध ब्राह्मण वो थाने। पावा पलक में परचो दिखायो ब्राह्मण वो थाने, बाप जी, ब्राह्मण रे थाने। ए साची धाम देव नखत री राखी हृदय रे मायने। साची रे धाम भाई देव नखत री राखी हृदय रे मायने। भागीरथ जी रे घर में हूँ एकदम तैयार होया और बांरे घरआळां ने तैयार करिया, सिद्धां रा गुणगान करिया, सिद्धां री नांव रो जागण लगायो, बड़े प्रेम और बड़े भाव। बना हमारी मनोकामना पूरी करे, निर्धन बाबो हमारा आदम भंडार भरे, भभूता सिद्ध संकट दूर करे, धूणे रो धणी मनोकामना पूरी करे। हरे के मेवन सिंह जी जात सिसोदिया, धणी याद करे थाने। मोहन सिंह जी जात सिसोदिया, याद करे म्हाने, याद करे म्हाने। ए कर बीनती को बोले सिद्ध, ए कर बीनती को बोले सिद्ध, अर्ज करूं मैं थाने। ए बीरामण बीरा, सुण ले कनी ताने ओ बाप जी, ए सुण ले रे काने। निर्बल जाण रे दया रे करी सिद्ध, करी रे पलक माने। निर्बल जाण ओ दया करी सिद्ध, करी रे पलक माने। ओ जी। बोले सिद्ध नगद बना की जय हो। इसी प्रकार ब्राह्मण ने परचो दियो, जीव दान दियो। हाँ, समझ बोलिए भगत और भगवान की जय हो। निरंजन बाबे की जय हो। भभूता सिद्धादे की जय हो।